तोर शरीर सोझिया जाही कहिके। तोर शरीर सोझिया जाही। बड़ा दिक्कत के बात ये हो गए संगवारी हो कि दुकान मन सब बंद हो गए हे। हमर आधा ज्यादा टूरा मन ह पाउच खाए तरस गे हे। देख, काबर बेलाडोना चिपका। बड़े आंकड़ा डर रहे हो, पूरा मुंह कान छोड़ा गए। एकर कान बेलाडोना चिपका। ऐसे मारही नहीं, 3 दिन ले पोंकबे। बता तो, वो नार फांस खाबे तहन लिमिट है। हाँ, वो तो हो। संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। आप जम्मो झन के स्वागत हे आज के नवा ब्लॉग में। अउ आज हे दसरहा, अउ दसरहा के दिन हमन पहुंच पड़े हन हमर गांव के तीर वाले गांव मक्का टोला के बाद ग्राम खूबा टोला में। तो खूबा टोला में आज के हमर कार्यक्रम बन पड़े हे। ये देखत हो, ये जतका तुमन ला पाठू पाठू लइका मन दिखत हे, ये मन ग्राम खूबा टोला के हरे। तुमन अपन अपन नाम बताओ गोलू हो। मोर नाम गुलाब। खिलेश। युवराज। हाँ, हाँ, ये सब ये मन इंचे के लइका हे संगवारी हो, जेमन अभी अभी हमन ला सामान उतारे में बहुत अकन हेल्प करिस हे संगवारी मन ह, सब गदा वदा मन ला सब बोही बोही के लात रहिस हे। अभी भी दू चार झन लइका मन एदे लात हे एदे, ए तोमू उमू असन मन ह। तो बहुत सुघर अकन ले हमन ह पहुँचे हन अभी से, और अभी अभी यहाँ चलत हे भंडारा के कार्यक्रम ह, भंडारा के बाद में हमर झांकी चालू हो जाही। तो तुमन बिल्कुल आज के ब्लॉग में बने रहू और ब्लॉग ला झरत ले देखू। आज खूबा टोला के जनता जनार्दन के बीच में हमर प्रस्तुति होना हे, तो कैसे लागथे, कैसे होथे, का नहीं होथे, तेला तुमन देखू संगवारी हो। तो बिल्कुल तुमन ब्लॉग में बने रहू और चैनल में नवा होहू तो चैनल ला सब्सक्राइब कर दोहू, लाइक कर दोहू और अलकरहा टाइप के कमेंट कर दोहू और भयंकर सारा तुमन शेयर कर दोहू, ठीक है? करही त नहीं करेगी? हाँ, तो करही कहा थे संगवारी मन ह, तो बिल्कुल तुमन करहू भाई, ठीक है? तो पहुँचे ने सामान वामान उतारत हन, हमर लइका मन भिड़े हे रहा और सब सामान वामान रखाए हवे। एक कोती हमर लइका मन सेकलाए रहिसे और पूजा पाठ के तैयारी में हमर कका भिड़ गए हे। अभी सब खाना खाए ल जवैया हे और चल घलो दे हे। तो आप मन ब्लॉग में बने रहो। आज के कार्यक्रम के एक रूपरेखा आप जम्मो झन के आगू में पठोए के प्रयास करबो, दिखाए के प्रयास करबो। अउ ते कइसे रब ले मर गे फूल ददा? कच्चा चबा जहूं कहात रहे भोभलानी के। चबा नहीं सके सब। अब मैं फूल दाई ला का मुंह देखाहूं। तोर फूल ददा कहाँ हे कही त कोन ला देखाहूं? अउ काकर सेती मरिस बेटा कही त मोर नाम थोरे बता। मरत रन डोकरा नहीं ते। अति गजब के हे पाँव धार के आ हो। मरे जब कम से कम एक आध ठन बेंदरा ऊपर गिर गयो। तो? जब लात घलो मार दी। ए बेटा, ए बेटा, अब नहीं बाचे हमर मन के परान। अरे हो, अभी अभी झांकी ह उरकिस हे एक ठन ह, वो सेकंड झांकी के अभी तैयारी में हमर लइका मन सब झन भिड़े हावे हे। एक ठन लाइट ह कमजोर हे संगवारी हो, एक ठन लाइट लगे हवे इहाँ। अउ खूबाटोला के जनता जनार्दन मन बढ़िया से लाए हे, बढ़िया बैठे हे, फेर ज्यादा गोठियात नहीं हे, मजा नहीं आत हे, एकर सेती हमन ला। अउ ये देख सकत हो, सब पूरा मन ह मेकअप वेकअप करत हे। अउ नोहर कका बड़ जोरदार अभी गाना गात रहिस हे संगवारी हो। अति मेछा वेछा मन ला पोंछ डरे हे। अउ आज हमर गांव के टूरा मन घलो एदे देखे बर आए हवे। अउ एदे देखत हो तुमन ह। अउ बड़ा दिक्कत के बात ये हो गे संगवारी हो कि दुकान मन सब बंद हो गे हे। हमर आधा ज्यादा टूरा मन ह पाउच खाए तरस गे हे। काबर बंद करे दुकान? पता नहीं यार, अब यहाँ पे अब गाँव वाले मन बताही यार। ये रे, ये टोपी वाले हरे मन। वो खुदे बेचारा बिना राजश्री जियत हे। लस खा के संगवारी हो सबो झन ह। त हमू मन ह अभी भीड़े हवन, सब झन ह। ये करबो अभी, मतलब कार्यक्रम में जाबो अभी, वो खुद अउ चालू होही अभी नवा वाले कथा हमर। गाँव वाले मिल गए। गाँव वाले बंद करवाए नहीं पो रही है। एक मोर करा को 5 रुपया देत रहते हैं। दिन भैया से। हाँ। तो संगवारी हो, चलथन अभी, आप मतलब पुनः जोड़थन झांकी ले। हाँ, त दिनेश, ठीक है, बइला डोना चिपका दी। अरे, कल्ला बड़े आकड़ा ढल रहे हो, पूरा मुंह कान फुला गए। एकर कान बइला डोना चिपका। और अब भाई? हाँ। पटका, पटका मोरे बेटा वाले है। हाँ। हाँ। लेन दून आ तान मन। हाँ। कहाँ? अरे दादा रे, हो संगवारी हो, आज सीत टपके चालू हो गए हे। हलकरहा। मतलब आज ठंडा लगही बाबू, जात ले हमन ला। हाँ। ते काली मेला गे रहे? आज मैं आए रहूँ, कहाँ? नहीं गए? तो तोर हमर तो बाली सुगरी कस किस्सा हो गे पगला। काली हवन नई घर पूरे पेट्रोल, दू घाव पेट्रोल ला चक्कर में रुकत आहे। हाँ। हाँ जी। अच्छा। यहाँ टूरा मन हमर झांकी सामान मन सन पुदाक करत हे। निपोर मन हे दे, ये दे, जकड़ा मकड़ा टाइप के कुछ भी पहिर पोरी के दे। ए, ओरा करे। वो जेकर हते नंगत बदलथे, फेर बता दो हमें, हम मारथे हो गदा गदा। ऐसे मार ही नहीं, 3 दिन ले पोंकबे। बता तो, वो नार फांस खाबे तोहन लिमिट है। हाँ, वो तो हो, 3 दिन। हाँ, जेठन मुड़ी नहीं, ततकत में मार ही दो। एती हो गए बेटा, चरक। बना से संगवारी हो हमर मन बर। एकर नाम दिनेश हे। तगड़ा हो। यहाँ के ना ये सबसे फेवरेट डिश हरे यहाँ के, ये गाजर के हलवा। अब देखथन रेट ला। देसी घी में गाजर का हलवा 50 रुपया, बटर तंदूरी पराठा 70, आलू पराठा, पोहा चना, दही पोहा, प्याजी पकौड़ा, चाय पकौड़ा, स्पेशल चाय, इलायची चाय, गुड़ के चाय, बादाम दूध, ये दूध। हाँ, यहाँ तक पूरा खत्म है। अउ एला हमन कोई नहीं खान संगवारी। तो ए दिल का कथे, एला तुमन हा कमेंट करके बताओ का कथे, तेला मैं नहीं जानूँ, ठीक है। संगवारी हो, अभी भी हमर कार्यक्रम उरकी से ग्राम, कौन गाँव रे? खूबटोला में, खूबटोला में, हाँ, हाँ, खूबटोला में उरकी से, ओकर बाद, हट। हाँ, कहा नहीं थे। हमन ह पहुँचेन अभी चाय पिए बर, हुरहा एक केटक चाह उल्टा गिरिस मोर सन। त हमन पहुँचेन अभी चाय पिए बर। का ढाबा? सत्य ढाबा, न्यू सत्य ढाबा महाराजपुर में पहुँचे हावेन हमन ह। संगवारी हो, बड़ जोरदार लगत हे। अउ इहाँ पहुँचे के बाद में ते हमन सब चाह पानी पियत हन अउ निकलत हन संगवारी हो, हमन ह नवा कार्यक्रम दे बर जाए बर, ग्राम चर्रा, विधानसभा रायपुर करा। त आज के ब्लॉग में अतकीच रही संगवारी हो, अउ कल से चालू होही चर्रा वाले ब्लॉग ह। त आप मन ब्लॉग ला धरत देखो, ये वाले ब्लॉग छोटे रहिस हे, लेकिन ठीक ठाक रहिस हे, मोला लगथे। लेकिन तुमन बिल्कुल बढ़िया से वीडियो लाइक कर दो, सब्सक्राइब कर दो, कमेंट कर दो, बने बने लगिस होही ते, ठीक है। तो मिलते हैं नवा वीडियो में, तब तक के लिए जोहार।